दिखाथे चुक ले, हाँसाथे मुच ले। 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 चेहरा बवाल हे मोर फलानिन हा लाजवाब। ओमन एडवांस में, एडवांस हे ओमन, पहिली फलानिन पहिली कहि डारत। त अभी फलानिन अउ फलाना चलत हे। ये फलानिन कथे, काय फलाना कथे। फेर कोन जाने 27 में अउ का आही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली प्राणनाथ कहाय, पति देवता कहाय, अब सब बदलत जात हे नी। अब फलानिन फलाना आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी में प्रेम हो त अगाध हो, मरत जियत ले साथ में रहा। तग एक कनी नानचन बीमारी आगे तेमे प्रेम ह पता लग गे, काबर स्वार्थ प्रेम हे ना, निस्वार्थ प्रेम रही त बात अलग हे। अब उही तिरस्कार में कई झन मर गे, बीमारी में बहुत कम मरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार के तिरस्कार में मर गे, बेटा छियत नहीं हे, बहू सेवा नहीं करत हे, त हॉस्पिटल में लेके भर्ती करो, दूर दूर छुर छुर मरे के बरोबर। का जीहूं जे मैं, जेकर बर मैं प्राण धांय, तिही मन मोला तिरस्कार कर दिन। एक गिलास मोला पानी नहीं पिया सकिन, तब का जीहूं? वो हॉस्पिटल में कई झन इसने मर गे, कतको ल इसने पाट दिन। हाँ? कोकलेन में लेगे, वो नी मरे रहा हे, ओला छीनाच नहीं। नी छीबे ते जानबे, वो मर गे बेहोश हे तेला। कई झन जिंदा पाट दिन। हव, एक जगह गे रहेन हमन कथा म उसने में, वो जियत जियत पटइस होही। रात के आगे बिचारी, मैं मरे नहीं रहेंव बाबा, मोला पाट दे हे। तब ओकरे का बनाव, हमन सुते रहेन गा, कथा वथा बोलेन। हव, भाई कई ठन बात रथे, हे नी? ये चीज हे, तब वो चीज ला, निस्वार्थ प्रेम ला छोड़व। हव, साथ में रहिके, हमर मन घर खुदे कोरोना रहिस। मैं तो रोज लाखों आदमी सन मोर रोज मिलत, मोला होना चाहिए नी। सब ल रहिस कोरोना, कहीं बीमारी के दवाई, कहीं बीमारी रहे तोला वो समय कोरोना च रहिस सब ल। दवाई उच ल दे, ता, हे नी, हमरो मन घर रहिस, नी करन भर्ती, मरबो, सब्बो झन मरबो रे, सुतो एके जगह। ता, हव, ओ, जर बुखार, खांसी, खोखली सब रहिस, हव, लोग लइका सब एके जगह सुतो। मरबो, सब्बो मरबो, अतका कथा कहानी बोलत हन ते फोकट थोरे, आज दे प्रमाण हो कही। ता, मैं जंवारा सेवा म लेगों नान नान लइका ल हमर मन घर, ताली बजाय नी जाने, तहाँ चल। ता, ओ, सैनिटाइजर छीते उहाँ, हमन ल नी लागे ते छीते हो। जे सब झन ल छीते ना, तिकरे घर लटपट बाँचिन हमर गाँव। ता, सब झन ल कोरोना होगे नवरात्रि बीते के बाद। अब भरे कोरोना म हमर घर नवरात्रि चलिस। गाँव भर के सामान ले रहिन, तेल कैंसिल करिन, हमन ल दे दिन। लेव गा तुमन घर घर के निपटा डारहू कही। हव, निपटाबो हमन। हमर घर जोत जलिस, मन माने सेवा करेन, मरबो त मरबो, नवरात्रि पक्ष हे, रामनवमी म तर जाबो। जा, अब मारना हे 9 दिन के अंदर मार, बाद में मारबे त का मतलब? कइसे? अब उही भाव से रोज पूजा करेन हमन। सब ल कोरोना रहिस, लेकिन एको झन ल कहीं नहीं होइस। अउ सबो झन एके जगह सुतन, पट पट सुतो। लोग लइका सब, ओला वो पाथे, ओला वो पाथे, अउ खाओ, मरबो सब्बो मरबो, बाँचबो सब्बो बाँच जाबो, जा। हाँ, कोरोना रहिस तहू बाँच गे। वो विश्व रोय, वो मैं नी बाँचों, तइसे लागथे कही। अब ले न भई, अब ते मरबे, तहू मन मरबो, जा। ओला विश्वास तो होगे कि मोर परिवार मन साथ में कहिके। अब वो बने होगे। दवाई लागिस न बूटी। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, ले आओ, बैठो। ये मन आन गाँव के का? आओ, काली जल्दी आहू संग के रहे। हाँ, धोखा होगे रहिसे। आओ, काली 7 बजे शुरू हो जाही। ठंडा के दिन 7 से 10 रही काली के। आज मैं वहाँ महाराष्ट्र से आए हूँ वापस। आत ले मोला 3 बज गे होती। अउ 3 बजे वहाँ बइठे हन कार्यक्रम में, डोमाडीह में, 3 से 6, अब इहाँ का आत ले 7, 7:30 होगे, अब खात पियत ले 8-9 बज गे, हे नी? काली 7 बजे, मतलब 7 बजे, 7 से 10, बस। अउ 10 बजे बाद आबे त इहाँ घूम आव जा। भाई, बेरा ल कुबेरा आबे तब वो तोरे मन ही हो, हे नी? त 7 से 10, आज के अब मन संघर के बिचारी मन। काली इसने बेरा म ही त ठगा जाही। इहाँ कोनो नी रहा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 7 से 10 रही काली कथा। आओ, जल्दी आना हे काली, झारा झारा नेवता हे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते बाल ब्रह्मचारी रबे महाराज कथे हो, अई हमू रबोन दाई कथे, हाँ, हाँ, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं। त एक काम कर, कइसे? त बानर बनहूं कहि कहत हस, त बेंदरा बनबे त पूछी वाला बनबे, बिन पूछी के? अब ते कइसे गोठियाथस? बंड़वा बेंदरा बनहूं, बंड़वा रहूं त बने लागही तोला? अरे पूछी त रहिच का? अब तो उही पूछी म मोला जगह दे देबे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पूछी म काबर रबे? कथे वो रावण ह, मैं महल बना रहे हों, ते लेगे हे दोकहा। अउ ओला मोला लेसना हे। कइसे? त जे दिन मैं निवेदन करहूं, ती दिन ओ पूछी म मोला जगह दे दे। ले रे भाई, उही दिन आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त हनुमान जी महाराज लंका गिस ती दिन पूछी म शक्ति के निवास रहिस, तब तो बाढ़िस ओहा। कइसे? अभी जात बेंदरा ल लान, ओकर पूछी बाढ़ही, ते आगी धरा, ते कहीं धरा। लेकिन ओकर पूछी बाढ़िस, काबर? शक्ति के निवास रहिस ओमे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त त्रेता म अवतार लेबे महाराज? कथे हव। हाँ। त कहाँ अवतार लेबे? कथे भगवान के लीला हे, ओकर कृपा होही तिहिचे अवतार लूं। ये त पुंजिस्थला नाम के अप्सरा रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे देवलोक में नृत्यांगना रहिस, नाचत रहय। अब एक दिन नृत्य चलत हे देवलोक में ना, त उहाँ दुर्वासा ऋषि पहुंच गे, कमंडल धरे हे, खड़ऊ पहिरे हे, त्रिपुंड चंदन लगे हे, अउ आँखी ललिया हे ददा, जेकर नाव दुर्वासा। भगवान असन श्राप दे बर नइ छोड़े, दूसरा ल छोड़ही। ओकर नामे दुर्वासा हे। वो दुर्वासा देवलोक चले लग गे। अजी देवलोक को, देवलोक को, आवन लागे संतो। आवन लागे संतो। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी स्वागत करे भैया। स्वागत करे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे। अइसे, एला बजाहू का? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मत, मोला डर लागथे। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। वो अब्बड़ जुवार उसने करे। वो दारी आ रहे हों त वो नइ आ रहिस होही, बर बिहाव होके। वो नवा धाय तइसे लागथे, ये धोखा खा गे। त वो दारी होही 3 दिन वो करा। त ओकर तो पर्दा मर्दा ल ढक ले, कुछ ना उधार पर्दा घुची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर गा जगह नइ पूरे, त गा पर्दा म धक्की धक्का हो, घुच ना उधार, त पर्दा कहाँ जाही ददा? मइनसे घुचबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दारी पैसा वसूले ते हावे के नहीं हे? पैसा वसूल के नाने ते हा कथे। नहीं हे का? छुट्टी में हावे? हाँ, काली बलाबे ओला। ओकर से मोर पुराना हिसाब लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही रहा बिचारा त घूमे अउ नाने गा। त मैं कहाँ चल दिस कहिके मोर घाटा हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, सब ला ताली बजा। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुंजिस्थला नाम के अप्सरा रहय, नृत्य करत रहय गा। हाँ, पायल बंधे, घुंघरू बंधे हे, नाचत हे छन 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 छन। अउ दुर्वासा खड़े होइस नी, तब बाजा गाजा वाला बंद। नाचत रहय ते मन सब हाथ जोड़ ली। अब ये नावा डांसर बिचारी का जाने, ओ छन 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 नाचत नाचत उही महात्मा ऊपर झपा गे। गुस्सिया गे दुर्वासा रे, साधु के सम्मान नहीं करती हो, है नी? हाँ, जाके झपा गे बांदरी जैसे, यहाँ से वहाँ उछल कूद कर रहे। जा, मेरा श्राप है, अगले जनम में बारनी हो जा कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में ते बानरी होबे, बानरी। जा, अइसे कहि दिस गा। इंद्र के सभा सन्न। कन्या गिर गे चरण में, गुरुजी, आप आए ते मोला आभास नहीं हो पाइस, मैं नृत्य करत रहेंव ते में, है नी? हाँ। मैं लिप्त रहेंव अउ आप ऊपर, हाँ, धक्का लग गे, मोला श्राप दे दे कि जा बांदरी हो जा कहिके। मैं देवलोक के अप्सरा हूँ महाराज, कृपा कर देते किहिस ना। त कहे लगे, बेटी, ये जबान से बोली निकले ते खूब, वापस नहीं आए। बंदूक से गोली अउ जबान से बोली वापस नहीं, बोल डारे ते अउ थोरे खुश रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी वैज्ञानिक मन हा कन्हैया गीता बोले हे तेला कैच करत। भगवान गीता बोले हे कुरुक्षेत्र में, त आवाज ह त अमर हे, आवाज ह तो नी मरे। भले हमन मर जाबो, लेकिन आवाज कैद होए ते मरही। त भगवान गीता बोले हे ते कुरुक्षेत्र में होही कहिके, ओला सर्च करत हे, खोजत हे। भगवान का बोले हे ते, वो आवाज ह त आ जतिस। यहाँ कइसे? अब ओकर लीला हे, ओकर दया होही तब पाबे। वो तो बड़े जान ग्रंथ ल दे दे, का आवाज ल खोज के कइसे कर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन हे भाई, वो होगे त होगे। तो विज्ञान कई ठन के खोज करत हे अभी। हाँ, हर चीज की। प्रेम से बोल। तो सब ल बना दिही तोर, ये शरीर ल स्वयं मोरे असन बना दिही। एके ठन ल नी सके, प्राण डाले ल नी सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ लानबे प्राण ल गा? कइसे? जीव आत्मा भर ला, आओ, डाले के पावर नहीं हे, तहन सब चीज ला कर डारत हे। नानमुन बात हे। घर जात हस का? जही के कइसे कहे? अउ जही का हे? हाँ, ले, एती देख, एती देख। प्रेम, हम का जानन, पर्दा को पार जात हे कहीं। अउ लइका लेगा तो हे ही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। कुंजी सब अप्सरा ल कथे, बेटी, भले मैं तोल श्राप दे देंव, हाँ, बांदरी बन जा कहिके, लेकिन आशीर्वाद देत हूँ, जा। ते मन इच्छा रूप धारण करबे, मोर आशीर्वाद हे, जा। ये मन इच्छा रूप, अइसे कहि दिस गा। त पूंजी सल अप्सरा हा बीरज बानर घर जनम लिस, बीरज नाम के बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बानर घर जनम लिस, बानरी के रूप में रहना चाहिए ना, त जइसे जनम लिस अपन रूप ल मइनसे के रूप बना दिस। कन्या बन गे, बीरज बानर आके देखथे त मनुष्य नहीं, अरे मैं बानर हूँ, अब बानर घर जनम ले हे त बानरी ल स्वीकार करही, ये तो मनुष्य योनि हे। एला मोर, हाँ, जाति मन स्वीकार नहीं करे, तब ये मनुष्य योनि त एला लेग देथंव, काकर करा? गौतम ऋषि का आश्रम रहय उही जंगल, गौतम अउ अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व सुंदरी रिहिस अहिल्या, अब्बड़ सुंदर। ता एक झन ओकर बेटा, ओकर नाम सतानंद, अउ सतानंद कहाँ रहिस हे? जनक जी के राजगुरु बने रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अहिल्या उहाँ निवास करे हे। ये गायत्री मंत्र ल देने वाला कोन हे? वो गौतम। गौतमी गंगा ल प्रकट करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंगा ल लान दिस ददा, तक पन पावर। हे नी? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। एला सिद्ध करने वाला, वो मंत्र ला हमला प्रदान करने वाला कोन हे? गौतम ऋषि। हाँ, गायत्री मंत्र के उद्गारक वही हे। अउ हर चीज में काम आथे वो। भगवान के अउ मंत्र नहीं जानत त उहीच ला पढ़ दे, हर चीज बर। भगवान ला नहात हस, उहीच ला पढ़, भोग लगात हस, उहीच ला पढ़, आरती करत हस, उहीच ला पढ़ दे, सब मंत्र में वो सफल हो जाथे। ये पहिली चुपे चुप पढ़े पंडित देवता मन त काला इला पढ़े गा, आई कहीं भुला गे हो तेमे पूरा हो जाए महाराज। कइसे? वो पाखा में लिखे के नहीं हो, मैं बता देथंव। कइसे? इहाँ लिखना भाई, वहाँ जेकर पात हे तेकर लिखत। मामूली समझ गे हस का मंतर ल? त आजकल उसने आदमी वो आदे में लिख दे। हाँ, ओला फेर दे, दसरहा बर फेर लिपत हे। अक्षर ब्रह्म हे भाई, अउ ओला लिपना नहीं, अक्षर के देने वाला कोन हे? गजानंद महाराज। कइसे? ओकरे ज्ञान होथे तब हमन हा अतका वेद पुराण पढ़ाथन, ज्ञाने नहीं होही तब कहाँ पाबे? तग हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन। अभी आओ ते मन हाजिरी बताओ तुम। त हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। परथन पइया हमला ज्ञान दे दे गा। परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे गा। परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे गा। परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे गा। हमला ज्ञान दे दे गजानन। जय। परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइयाँ हमला ज्ञान दे दे। बीरज नाम के बानर रहय ते ओ कन्या ला धर के गौतम ऋषि के आश्रम में आ गे। हाँ, गौतम ऋषि प्रणाम करिस, "प्रणाम महाराज।" "आओ, आओ बीरज, आओ।" "कइसे?" कथे, "मोर घर पुत्री आहे महाराज, अउ पुत्री आहे ते मनुष्य योनि में हे, एला मोर जाति मन स्वीकार नइ करे। अरे मोर घर जनम आतिस ते बानर आतिस, नहीं त बानर रूप में आतिस, ये तो पुत्री रूप में आहे, कन्या मनुष्य।" त भले मैं जन्मदाता, हाँ, पिता हूँ, लेकिन हाँ, ये पालन पोषण ल तुमन करहू कहिके दे दिस गा। हाँ, दिस त अहिल्या माता के मन आनंद हो गे, मोर घर लक्ष्मी आगे, बेटी आगे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या राखे रहय उही। हाँ, एकर नाम का नाम रखबो महाराज? कथे देखव, एकरे नाम अंजनी होही, अंजनी। प्रेम से बोल अंजनी मैया की जय। ये दे अहिल्या के साथ में, हाँ, भोजन पाए, ऊंचे आराम करे, बेटी बतौर राखे गौतम ऋषि महाराज। अंजनी नाम पड़ गे, 7 बरस के हो गे कन्या। त अहिल्या अति सुंदरी रिहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर सुंदरता म इंद्र देवता मोहित हो गे। इंद्र एक दिन कहे लगे चंद्रदेव ले, "चंद्रमा।" कथे, "काय महाराज?" "एक काम कर, मोला गौतम ऋषि आश्रम जाना हे, अउ चल मोर साथ में।" "काबर?" कथे, "ते कुकरा बनबे, हे नी? अउ अहिल्या ल मैं प्राप्त करहूँ, येन केन प्रकारे। यहाँ ऊंच निवास अउ नीच करतूती।" कइसे? सुंदरता म अतका आसक्त हो गे इंद्र देवता, त पाप करे बर तुल गे ददा। अउ संगत कोन ला बनाए? चंद्रमा ला, जे दुनिया ला अंजोर देथे, अंधियार में झपा गे। का बन गे? आधा राती ते कुकरा बन जा। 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 गौतम के आश्रम में बास देबे। गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूँ, मैं बनाहूँ। जय हो। आधा राती ते कुकरा बन जा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आशीष हरीश जायसवाल परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अब बोहनी होत हे गा, अउ वही धीरे धीरे यही। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चंद्रदेव कथे ते कुकरा बन जा, कुकरा। बने कुकरा थोरे वो, दोकहा कुकरा। बेरा ल कुबेरा बासी ते ला बने कुकरा थोरे कथे, दोकहा कुकरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के कुकरा बन के बास दिस। अउ बासी त गौतम समझ गे, पहा गे। नहाय जाना, पहिली कुकरा बासे, तब नहाय जा। हव, हे नी? अब तो कुकराच नहीं, सब मंतिया मन सिरा देथे कुकरा। काला बासी, कइसे? पहिली कुकरा बासे त पोहा जाय, नहाय जाय। गौतम धरिस कमंडल खड़ऊ पहिरी, अउ स्नान करे ल जात हे कहाँ? गंगा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बजे के बाद रात, अब माता गंगा आराम करत हे, हे नी? शयन करे के समय। हाँ, गौतम ल कथे, "बेटा, अभी मोर शयन करे के समय अउ ते 12 बजे नहाय ल आथस रे, तोर से छल होय, जा वापस।" तब तो गौतम उही पांव वापस लहुटे लग गे। गौतम निकले रहय आश्रम ले, ततका जुवार इंद्र देवता प्रवेश करे हे। काबर? यानी गौतम के रूप बना के पति के सेवा करत, चरण सेवा, अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गौतम वापस आइस, खड़ा खड़ा बाजिस ना, खड़ऊ बाजिस ते कुकरा भाग गे, "बबा, एके खड़ऊ दिही त मोर प्राण नी बांचा।" गलती करे ल जा रहिथे, चोरी करे ल जाही, तेकर मन में डर रथे। अउ यहू दौड़त निकली, ओती ले ओ गौतम आथे, एती ले डुप्लीकेट गौतम जात, डबल रोल। कइसे? अहिल्या पाछू पाछू जात रहय, "स्वामी, स्वामी।" कहाँ के स्वामी? देखिस ते ओ डहर ले तऊ स्वामी आथे एक झन। एती ले भागत रहय, देखिस क्रोध होगे गौतम, "अरे, मोर आश्रम ला पवित्र करे बर, हे नी, ये संत महात्मा के जगह ला पवित्र कर दे, एक नारी सतीत्व ला खंडित कर दे, हे नी, आसक्त होके।" हाँ, निकालिस कमंडल जल अउ छींच दिस ओकर ऊपर ना, त ओकर माया विद्या समाप्त होगे, अउ इंद्र नर्वस होगे, काला पड़ गे शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, एक नारी के सुंदरता म आके ये आश्रम ला पवित्र कर दे, ऊंच निवास अउ नीच करतूती, देवता के राजा इंद्र कथे तोला, जा मेरा श्राप हे, आज से ते नपुंसक होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप मिल गे ये। अहिल्या ल कहे लगे, "पति कोन हे तेला नी जान सके, ते सती अस का?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अत्रि मुनि के ओकर पत्नी अनसुईया। कइसे? देवता मन, तीनों देवता लइका बना दिस ओ। त गा, हे नी? काला बतावों मैं नारी महिमा, काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, अत्रि मुनि के सेवा बजा, तीनों देवता ला बेटा बना के, तीनों देवता ला बेटा बना, पलना मा सुंदर वो हा झुला, काला बतावों मैं नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावों ये नारी महिमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देवता निर्वस्त्र भोजन करा के किहिस ना, अउ समझ गे, अंजलि में पानी धरिस अउ छींच दिस अउ लइका बना दिस। हे नी? सती अस ते। अउ ते पति के स्पर्श ल नी जान सके, दूसरा के सेवा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते पाप में तोरो सहभागिता हे, हे नी? ओला फल मिल गे, लेकिन तहूँ ल फल मिलही। जा, मेरा श्राप हे, आज से जड़ हो जा, पत्थर हो जा। ये रुख रही हे जड़, पथरा जड़, पथरा बन गे अहिल्या। अब पथरा बन गे ते काला बोलही गा? डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, मोर पथरा के देवता, बोलत नहीं हे वो, डोलत नहीं हे वो। तहूँ मन पथरा के देवता हो गे हो गा। ताली ल बजाय लागही का? सब ल ताली बजाना हे, नी बजही देवता चघही। हव, मैं बता देथों, मैं गौंटिया घर के वो कोठा डहर ले बलाहूँ। सब ल ताली बजाना हे। डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, मोर पथरा के देवता, बोलत नहीं हे वो। डोलत नहीं हे वो, बोलत नहीं हे वो, डोलत मोर पाथरा के देवता डोलत नइ हे वो। मोर पाथरा के देवता बोलत नइ हे वो। मोर पाथरा के देवता बोलत नइ हे वो। ठागी ठागी नरियर पाए मोर माता वो, पथरा के देवता बोलत नइ हे वो। ठागी ठागी नरियर पाए मोरे माता वो, मोर पथरा के देवता डोलत नइ हे वो। मोर पथरा के देवता बोलत नइ हे वो। मोर पथरा के देवता बोलत नइ हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पथरा बन के कोन हे लिया? हाँ, अंजनी, हई नी? भय होगे गा, माता पथरा बन गे। गौतम क्रोध होगे, वो आश्रम ल छोड़ के चल दिस। महतारी पथरा बन गे, पिता आश्रम ल छोड़ दिस। एके झन कन्या का कर। ये 7 बरस के रहय अंजनी माता, निकले लगे, हे भगवान, माँ उठ ना माँ, मोला कोन भोजन करही, मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ कहिके रोय लग गे अंजनी माता, काला धर के? पथरा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोथे, हई नी? आश्रम ला छोड़ दिस, गौतम ऋषि निकल गे, अंजनी पथरा बन गे तो अंजनी घलोक निकले लगे आश्रम से। हई नी, माता पथरा होगे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोले नी, डोले, हाले नी, डोले नी, ता गा, हई नी? कोनो राजकुमार घर जहूं, का मुंह देखा के जहूं। तब तपस्या में लीन होगे वो, कोन? अंजनी माता। उही जंगल में, वन में गिस अउ गड्ढा कोर दिस अउ अतका ल पाटे हे, उही शुरू करे हे। ये शरीर अंदर करके अतका ल निकाल के तपस्या करे, उही पहिली शुरू करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी माता शरीर अंदर कर दिस अउ अतका ल निकाले हे अउ तपस्या में लीन होगे भगवान। उही जंगल में केसरी बानर के निवास रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केसरी बानर देखिस ना, कथे, "अरे, ये तो तपस्या में लीन हे। जीव जंतु खा दिही, कोई सांप टेड़ू चाब दिही, एकर जीवन संकट हे। अब ये पाटे हो, तपस्या में लीन हे।" ओकर रक्षा कर दिस वो। ता छइहां करे, घाम आय, छइहां करे, कोई जीव जंतु आय तो ओला दूर से खेद दे। अब जब ले तपस्या में रही, तब ले अंजनी माता, हई नी, ले देख रेख करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अवतार तो होना हे काकर, हई नी? शंकर जी अवतार ली, त विष्णु जी विश्वमोहिनी बर रही, त शरीर के शक्ति क्षीण हो गे रिहिस। काकर? शंकर जी। वो जगह जगह गिरे वो कीमती जेवरात, हीरा मोती मूंगा कथन ना, वो कीमती जेवरात, वो शक्ति के, कुछ शक्ति रखे रही नारद जी, बांस के ठोड़ा, बांस में रखे रही। अब समय आत हे, कइसे करबो? तपस्या में लीन हे। हाँ, केसरी ओकर रक्षा करत हे। तो एक काम करो, ये साध्वी हे, तेकरे गर्भ में डाल दो, ये शरीर के शक्ति। तब भैया तपस्या में लीन हे, कइसे करन? तो पवन देवता ला आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव कथे शिव जी के शक्ति हे, अब अंजनी माता तपस्या करत, ओकरे कर्ण के माध्यम से गर्भधान कर दे जा। ये तब तो पवन देवता वो शक्ति लानिस अउ कान के माध्यम से गर्भधान होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होगे त गर्भ बढ़े लग गे। कइसे? पेट ह बाढ़ही, वो जगह थोरे बाढ़ही, वो गड्ढा कोड़े हे ते। गर्भवती होही त गर्भ बाढ़ही, वो जगह नइ बाढ़े, सांस ले बर मुश्किल होइस ना, तो तपस्या से जाग गे अउ निकलिस त सज्ञान अवस्था हो गे रहा। केसरी कहे लग गे, "कुमारी, कहाँ रहथस?" कथे, "मोर माता जी पथरा बन गे अउ पिताजी आश्रम ल छोड़ के चल दिस। अब केवल, हई नी, भगवान के भरोसा जीवन बितात हंव।" कहे लग गे, "जब ले ते तपस्या करत हस, त तब ले मैं आप ला देखत हंव, हे नी? हाँ, अउ कोई नहीं हे त सहारा मैं बनहूं, आप ला पत्नी रूप में स्वीकार करहूं। तब तो अंजनी के आंख से आंसू आए लगे। देख, अरे जेकर कोई नहीं रहे तेकर भगवान रथे, हे नी? दई पथरा बन के ददा आश्रम ला छोड़ के चल दिस, त जीवन साथी बना दिस। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में भगवान तोर सहायता कर दिही। हाँ, वो संकट के समय में खड़े होगे ना, तो समझ जा कृपा भगवान के हो। वो धनुष धर के आही तभे थोरे पतियाबे भाई। बांसुरी धर के आही तेच भगवान हे का? कलयुग में कोन जनी का रूप में आ जाही वो। ता, हे नी, बेटी के रूप में, बेटा के रूप में, हाँ, कोन जनी का रूप में आ जाय, तब तो गाना चलत हे। का तोला माना दाई, अइसे कहत रथे, का तोला माना वो। ता नी जानत हस का मानबे तेला। लेकिन का रूप में तोर करा आ जाय तेकर का ठिकाना। ता, तो बड़ा प्यार से मिलव दूसरा से, हे नी, बानी ल अच्छा बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गौंटिया परिवार आज परिवार के ओर से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण होय भगवान के चरण कमल में। राजेश नामदेव, झारसुगड़ा, उड़ीसा से 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एला बोले लागथे, दे रथे तेला, नी बोलबे तमाशा हो जाथे। एक जगह गे रहेंव कथा म गा, हाँ, अउ कथा म गे रहेंव त वो थोक थोक लगाए रहे कई किसम के आदमी, अउ 200 के नोट ला, हाँ, 100-100 के नोट ला एके म लपेट दे रहा। दू ठोक 100-100 नोट ला एके म लपेट दिस, अउ नान के चढ़ाइस गा, अउ 100 रुपया कहिके मैं 100 रुपया के जय बोलाएंव। ओतका जुवार कहीं नी किहिस वो। बिहान दिन बांधा म नहात रहेंव, तिहां चल दिस। ए महाराज, कथे काय? तिही कथा बोलथस? हाँ भइया, मैं ही बोलथों जी। त काली त मैं पइसा चघाए हंव, त जय बोलाएंव का गा? वाह, ओमे 200 रिहिस। जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे किहिस। 100 रुपया अउ देना पड़ गे ओला। ता ओकरे सेती बोल देथों, झंझट खतम रहे जा। हे नी? ता बोल देबे तब ओकर जी जुड़ाथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। बंद होही, आ जाही, का ठिकाना हे? ता चलो, ताली बजाओ। उठिस का वो? हाँ, एक नींद हो गे ओकर बिचारा के। ले अब एती ल देख, हैं? अच्छा करे ते नींद ला तांग डारे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना। टांगो न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करा। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई दीवानों का। ये नी उठाथे बहिनी ठंडा में। एको कनिक बने ताली ल बजाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कौलाझर से सरपंच परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। के वार्ड हे इहाँ? के वार्ड हे? 11? सरपंच दे डारिस अउ वार्ड पंच मन देखाव अब। अब ओकरे बर थोरे पंच बनाए हन बाबा तोला, हे नी? अब गांव के धर्म काम में आगू रहना चाहिए। अउ सरपंच अपन कल्ला ल काट डारे हे, नहीं गा? हाँ, के झन पंच होते मन देखो, अब दू दिन अउ हे, आज नहीं आए, काली ना नहीं बिचारी। हाँ, बिचारा हो, अपन अपन वार्ड के देखू, अउ 3 दिन में नी दिही, त ओला तुमन चुनाव बर तुमन देखदार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, नहीं, ता उसने तो हे। भाई मुखिया बनाए हे, ता सरपंच अपन कल्ला ल काट डारी बिचारा। हे थोरे मूलभूत के पैसा ल झोंकबे, खस खस रेंगबे। हे नहीं, अहू डहर ढकेलबे, एको कनी ल ता तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर अहिल्या माता पथरा बन गे हे, अंजनी अउ, हे नी, केसरी के विवाह संपन्न हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी माता गर्भवती हे, समय बीते लग गे, केसरी सन में विवाह हो गे अउ समय बीतत हे ता 10 महीना होइस तब तो प्रसव, एक सुंदर पुत्र के जनम होगे। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। सुंदर राजकुमार बरोबर पैदा, हे नी, जोरदार लड़का। देखिस हे त कोन हे वो? उही तो शंकर जी के अवतार दादा। शंकर स्वयं केसरी नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन, तेज प्रताप महाजगवंदन, शंकर स्वयं केसरी नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन, शंकर स्वयं केसरी नंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयं शिव जी अवतार ले हे कहाँ? अंजनी माता गर्भ से, हाँ, जनम लिस हे तो बीरज बानर विचार करे लग गे। बानर में बीरज, वो अंजनी के ओकर पिता हे, जे बड़ा ज्ञानी रिहिस। अउ पंचांग खोल के देखिस, विचार करिस हे, तब तो कहे लग गे, "हाँ, साधारण बालक नहीं होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी कथे, "पुत्र आहे ते पवन देवता के कृपा से जनम ले।" अइसे? हाँ, अब बड़ा बलवान होही। एकर नाम का नाम रखबो महाराज? एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। मारुति होही। एकर नाम मारुति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मारुति होही, मारुति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक, दो, तीन किहिस ते उही डहर सुलहती हो। हाँ, वहाँ तेजाब फिल्म में चल दे रहिस। गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम मन लगात रहिथे बेचारा मन। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मारुति नाम पड़ गे, अब अतका चंचलता रहिस ओमे, हे नी, त साधु मन के कमंडल ल लुका दे, पूजा पाठ करे ते माला ला, हे नी, कोनो पूजा करत रहे तेला उंडा दे, नहाय जा रहा कपड़ा लुका दे, घुसिया गे साधु मन। ये केसरी बानर के ओकर पुत्र बड़ा उत्पात हे, एक काम करो, ये सब ल भुला जाय किहिस। त जतका ओकर ताकत रहिस, बल ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समय लगे कोनो याद दिलाही तब आय, याद, यहाँ। हे नी, एक दिन सूर्य उवत रहे, तिही ल निगल गे गा। हे नी, सूर्य ल निगले कोनो नानमुन में पावर हे, अतका पावर रथे कथे। एक दिन गड़ूर मन उड़ात गिन नहीं ते भुंजाय ल धरत रहिन कथे। हाँ, अतका तेज हे ओकर, तेला मुख में धारण करे, नानमुन बात हे, लेकिन बहुत तेजवान हे। शिव जी का अवतार, नानमुन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लील दिन जग अंधियार हो गे, इंद्र देवता घुसिया के वज्र मारिस नी, ते बेहोश हो गे लइका ह गा, ये ठोड़ी टेड़गा हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव घुसिया गे, अरे लइका लील दिस तेला वह बज्र से प्रहार कर दे, ले कइसे दुनिया ल चलाहू चलाव किहिस, 49 मरुत पवन ला सब ला सकेल दिस ओ। अउ सकेल के सब ला गगन गुफा म खुसर गे लइका ल धर के। पानी नी रही त 1 घंटा जीत जबे, नी खाबे त जीत जबे, आगी नी तापबे तभो रहि जबे। कइसे? अउ सांस नी रही त एती ल जात हे ते, ये सांस नी रही त एको कनी रबे का कथे। इहाँ 24 घंटा देवता के निवास, इहाँ वरुण देवता हे, पानी पियत हन, अग्नि देवता हे, हाँ, वो आधा भोजन पके रथे, आधा ल खाथन तहन इहाँ शुरू हो जाथे, धकचक ढिकचिक हे। त अइसे छीना शरीर ल गरम हे नी, अउ जुड़ा के मतलब गए, ओकर आगी बुझा गे, ओकर बबा नी बाँचे, मरी जही। त अइसे शरीर ल छी, अइसे कर ना, गरम आ जाथे। काबर इहाँ आगी, अग्नि देवता के घलोक निवास। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। ये पांचों तत्व साक्षात्कार हे इहाँ, तब जियत हन। एको ठन हा निकल जही ना, त फेर नी बाँचन। त पानी नी रही, तभो नी बाँचस। अई मुँह सुखा गे कथे यार। वो त गर्री देत रहिस बहिनी, पानी पिए रहिते ते बाँच जाए रहिते। देख, वो हाथ नाड़ी जुड़ा गे वो, मैं गेंव त ततका ठंडा हो गे रहिते। अइसे छियन बहिनी, वो तो ठंडा करा। अइसे कथे नहीं, मतलब आगी बुझा गे ओकर। अइसे मुँह सुखा गे, पानी नहीं हे, ते में मर गे। कई झन कथे वा, वो तो सांस ले नी सकिस या। वो अटक गे बहिनी, अटक गे, मर गे, सांसे नी गिस त काला। हवा नी गिस पवन देवता त मर गे। देख, देवता इहाँ रोज आत, अब ये शरीर ल अइसे बना के राख, त देवता मन आए अउ जाए। कइसे स्वागत करे तो? असकटा खात हे तहू का काम? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। ओ दारू पियत हस, मांस खात हस, पवन देवता घुसियात, रात दिन बस्सात रथे दोकहा। नी आंव आज कहि दिही नी ते तोर राम नाम सत हो जाही। त पवन देवता रिसा गे त मर गे। आगी कहत रात दिन एकर मांसेच खाथे, इतला पचाए बर मैं आगी बने हंव। भाई के बुझा जाहूं कहि ते तो मर जाहूं। वो तो अब्बड़ खइस कथे या, खइस अउ मरिस कथे, काबर नी पचिस। आगी बुझा गे काला पची। अइसे? हाँ, नी पचत हे, ये खा, वो खा, कहीं झन खा, तोर आगी कमजोर हो गे, भोरहा मत रह। कइसे? ये आगी बने रहत का, काबर नी पचही गा? त शरीरे बने नहीं हे, अउ शरीर बने नहीं हे, अउ तत्व बने नहीं रही, त हमन कहाँ बने रहबो? त वो तत्व ल जागृत करना हे, त कर्म ल अच्छा बना के रखन, अउ कर्म अच्छा बन रथे नी, त तोल भोजन के जरूरत नहीं हे। कई वर्ष अइसने जी जाए साधु मन, अभी भी हिमालय मन में हावे कथे तपस्या करइया। त कई वर्ष बीत गे, काबर? वो संयम से हावे, ओकर पांचों तत्व हा जागृत हे, तब वो का खाए का जरूरत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन बोझे ऊपर बोझत हन, तब ले ठिकाना नहीं पारत। त मैं सुते हंव बहिनी, मोला लस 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 लागत हे। कइसे? हाँ, टोंटा के हाथ ले खाए हस, काला बांटबे ते। कइसे? अब डांटत हे नींद। ये पक्का दुश्मन हे भजन कीर्तन के, ओंघासी अउ जमहासी। कलजुग के जात रे, बड़ भारी वह कौलाझर में कथा होत हे, सबले पहिली जमहासी आथे। अइसे करबे तहन गरी फेंकथे हो, चल, तोल खटिया के ढेकना बलात हे। वो टूंग ले उठी अउ घर डहर रेंगही, ओला कथा वथा नहीं सुहाय। त एक झन मोरे असन लानिन कथे गा, तुंहर गांव बलाए तइसने कथा वाला। ओ शुरू करिस ते चमाचम आदमी तुमन बइठे हो तइसने। खुश हो गे वो कथा वाला, आंखी मूंद के बोलत हे कथा, हरिचंद राजा तारामती रानी, कहिके रोवत हे बिचारा। आधा बीच में आंखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहे। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। त एक झन रहत हाथ जोड़ी डोकरी दाई, ते बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव गांव भर के रिहिन, अउ आंखी ल उघार के देखथंव त एके झन बइठे हे, ते बड़ा भक्ति ना। वो डोकरी माता कथे, "ए गा कथा वाला, ये बने कही कि सोई?" "काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हंव।" "अत सबो झन गीते तहू नी चल देते दाई, ते कार बइठे हस?" "मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हंव।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे हंव।" त दूसरा कारण से नी बइठना हे, बइठना हे त अपनेच बर बइठ। अई पड़ोसिन बइठे हे दाई, ये नी जा हे, मैं कइसे चल दूं? अब त कार बइठे हे। हे नी, दूसरा बर बइठबे त ओला पुण्य मिलही, तोला का मिलही? अपनेच बर बइठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां आगे ते पागे, वो सुते हे तेकर ददा ठेका नी ले भगवान, ओकर वहां खोली भीतरी में जाके आशीर्वाद दियो। जे जागे ते पागे। कइसे? हाँ, जे सोगे ते खोगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जागबे तब पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन रहिन कथे, दोस्त तीन झन। आजकल पिकनिक जाए के परंपरा हे। तीन झन टूरा मन गिन पिकनिक, अउ तीन झन गिन ना, ते मन का बनाबो यार? एक काम करो, खीर बनाओ, अउ कहाँ लंदरा फंदरा बनात रहो, तेल नान, मिर्चा नान, ये नान, तेकर ले खीर बनाओ। वो दूध पाकिट धर रहिन हे, दूध डाल दीन, हे नी, चावल डालिन, काजू, किशमिश, बादाम, लौंग, इलायची, मटेरियल, खीर डबकत। अब वो तीन झन बर बनाबो किहिन, वो चार कटोरी होगे ददा। अब बड़ बड़ कटोरी, अब एक एक कटोरी खाइन तहान मीठा हे, काला जादा खाबे। अब एक कटोरी बाँच गे, कइसे करन? त एक काम करो, एला ऊपर में टांग। त ओकर टांग दी, त एला कोन खाही? कथे, एक काम करबो, अभी सुतबो, अब बिहनिया अपन अपन सपना बताहू, अउ जेकर सपना बेस्ट रही ना, उही ल खवाना हे खीर ल किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर सपना बेस्ट रही, हाँ, उही ल खीर ल खवाना हे, अइसे किहिस गा। अउ सुत गे रात के, अउ सुतिस रात के ता बिहनिया उठिन, अउ बिहनिया उठिन तहान कथे, हाँ, हाँ, मैं सपना सपना आए हूँ कहात। का? मोला अयोध्यापुरी में बलाए रहिन भइया। कोन हा? राम जी हा। काबर जी? कथे, "वा, मैं 14 बरस बनवास जात हूँ बेटा, अब इहाँ कोनो नइ हे देखभाल करइया, त इहिंचे रह, ये प्रसाद बने खीर तेला खा," अइसे कहि किहिस हे, त मैं सपना में सपना खीर खात हूँ कहिके, त एक खीर ल मैं खाहूँ कहिके अमरत रहय, एक झन टप ले धर लिस हाथ ल, रह, तोरे सपना ल सुनबे तहन खा डारबे, हमू सपना हन किहिस। त वो दूसरा नंबर के का कहत हे, मोला कैलाश बलाय रिहिस हे पार्वती मैया, त अब बलइस अउ कहे लगे, "देख बेटा, हाँ, अरे भोजन ल पा ले रे, तहन सुतबे," कहि किहिस। अब मोला खीर ल दिस, एक कटोरी खीर ल। अब मैं खाए हूँ सपना में, त मोर सपना बेस्ट हे, एला मैं खाहूँ कहिके वो अमरत रहय, ओला एक झन कथे, "रह, अभी मोर ह बाँचे हे," किहिस। हाँ, एक झन कथे अयोध्यापुरी वाला सपना हे, एक झन कथे कैलाश वाला सपना हे, इसने सपना हे का? हव, 14 बरस बनवास जात हों बेटा, अब उहाँ कोनो नइ हे देखभाल करइया, त ये खीर ल खाव, नीचे रबे किहिस, त खीर ल मैं खाहूँ। वो कथे कैलाश में मोला पार्वती खीर खवाय, त मोर सपना बेस्ट हे। त मोरो सुनहू त तो जी, महूँ सपना हे। का सपना हे? वाह, सब झन सुते रहे, बजरंग बली आधा रात के आगे मोर कर। अइसे किहिस? हाँ, सौहा बजरंग बली आ रिहिस मोर कर। हाँ, अउ कइसे किहिस? कइसे जागत हस बेटा किहिस? ते जागत रहे जी? कथे, हव, जागत रहे हों, ओतका जो। कइसे जागत हस? अब मोला अउ भूख लागत हे, बजरंग बली केहेंव। तब खीर के रहत ले काबर भूख मरत हस रे? अइसे कहिके बजरंग बली हेरिस अउ खीर ल मोला दे दिस। अउ खीर ल मैं खाएंव, अइसे किहिस गा। नी समझिन ए मन। तोर सपना पाछू वाला जागे वाला हे, हमन सुते सुते सपना हे। हमन खाबोन कि जाग देखथे तो मैं खीरे के नहीं। वो संवत बतात हे गा, का कहत हे? हे नी, बजरंग बली मोर कर आइस, अउ लांघन काबर हस बेटा, एक खीर ल खा ले किहिस, तहान मैं खीर ल खा देंव किहिस, त अतका नी समझतिन ओमन दू झन हे ते मन। हे नी? त खीर ल कोन खाइस रे? मैं के कर? त मैं बतात हों जी, सपना मोला बजरंग बली दिस हे कहिके। अइसे कहे। त वो तीन झन सुतिन ना, त दू झन सुत गे, सुतबे नी करिस। बिहनिया का ठिकाना हे बबा, एमन बने सपना डारिस, खा डारिस, तेकर ले ल मिही झाड़ देथों। वो पहिली ही झाड़ दे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते जागे ते पाए, वो जागिस ते पाइस का, सुतबे तोर बबल पाबे। वो बिहनिया कन बर रहे रही खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अभी बनत हे परसादी, कइसे? अउ ते सुते हस घर में, तेकर ठेका नइ हे भइया, ये आगे ते पागे। जाग गे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये खेती राम नाम के खेती हे, जे जागथे ते पाथे। ता करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। संझा बोए बिहनिया लू ले। संझा बोए बिहनिया लू ले। उपजे हीरा मोती, करो रे भाई राम नाम के। जय हो। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। के चरण कमल में अनकपुर से नरेंद्र कुमार जायसवाल 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, हाँ, गगन गुफा म खुसर गे, जतका देवता रहय ना, तेमन सब ब्रह्मा कर पहुंच गे। प्रभु, पवन देवता अपन पूरा हवा ल सकेल ले हे, सब जीव मन मरत हे, कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के साथ में सब देवता गिन ना, पवन देवता कहे लगे, "वे लइका ल जियाव तब तो मैं हवा ल छोड़हूं, नहीं तो मोर तो हड़ताले हे, अब समझ जा, ये दुनिया नहीं बांचे पवन, हे नहीं? काबर सृष्टि के निर्माण करता मैं हरंव, अउ सृष्टि ल चलाय बर तुमन ला कार्यभार दे, अउ तुमन अइसने करहू त कहां बनही? मोर लइका ल जिया।" हाँ, इंद्रदेव कथे, "ले रे भई, जी जाही, हे नहीं, बेहोश हे ते।" होश में आगे, अब आज ले हम सब देवता वरदान देत हन, हे नहीं, एकर शरीर में वज्र प्रहार नहीं होय। हाँ, कोई अस्त्र शस्त्र काम नहीं करे, आज ले एकर शरीर वज्र बन जाही। एकर सेती एकर नाम बजरंगी होही। एकर नाम बजरंगी होही। एकर नाम बजरंग बली होही। एकर नाम बजरंग बली होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम बजरंग बली होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम बजरंग बली होही, बज्र शरीर। हनु टेड़गा हो गे रिहिसे बज्र प्रहार से, एकर सेती एकर नाम हनुमान। सूर्य देवता कथे, "आज ले एला शिक्षा दीक्षा मैं दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता कहे लगे, पानी में ते बुड़स नहीं, आगी में जलस नहीं, ना शस्त्र कोई काम करे नहीं तोर शरीर। आज ले तोर नाम बजरंग बली होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नामकरण पर गे हनुमान जी महाराज के। हाँ, राम के अनन्य भगत होही कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही शंकर जी का अवतार कोन? बजरंग बली महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी सहायता करे बर अवतार ले हे कहाँ? त्रेता में। अंजनी माता गुरु का आश्रम भेज दिस पवन, हे नी? इंद्र देवता आशीर्वाद दिस, पवन देव आशीर्वाद दिस, सब देवता आशीर्वाद दे हे। अउ सूर्य का करिस, तोर शिक्षा दीक्षा मैं करहूं। त सूर्य ओकर गुरु बन गे, हे नी? संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण कराथे। कोन हा? सूर्य देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बने बर बाल ब्रह्मचारी नहीं हो सके, त ओकर बर तोला शादी करना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब उही सती माता सुवर्चला के नाम से जन्म ले रिहिस। कहाँ? सूर्य देवता के बेटी बने, सुब्रह्मचारी रिहिस। ओकरे सन में केवल सिद्धिच बर विवाह करे हनुमान जी महाराज, सिद्धि ल पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे से विवाह होइस अउ सिद्धि ल प्राप्त करिस, तहन वहू ब्रह्मचारी, यहू ब्रह्मचारी। हे नी? आज भी एके जगह हे ओकर अउ शादी वाला, हाँ, मंदिर कहाँ? तेलंगाना खम्भम जिला में। हाँ, हनुमान जी अउ सुवर्चला माता के दोनों के मंदिर हे उहाँ, पति पत्नी के, दोनों ब्रह्मचर्य जीवन बिताए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाव लेके कथा ला बीच में रखे रहेन, काबर हनुमान जी का जन्म कथा हो जाए, हे नी? काबर? हाँ, आज प्रथम दिन अउ जोन कर राम कथा होथे, ओकर हनुमान जी पहिली आथे। त उही 3 दिन के ठेका ले हे अभी। कौला झर में होही 3 दिन ले वो गदा धर के घूमत रही, कोई बाधा मत हो, कथा सफल हो जाए। ये दे, एकरे सेती आज हनुमान जी जन्म कथा आपके बीच में रखे रहेन। तो चलो ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए, झूम जा। सबला भजन करना हे, ओकर बाद फिर आरती। अउ कल से 7 से 10 रही, काबर ठंडा के दिन हे, हे नी? 7 बजे कथा प्रारंभ हो जाही अउ 10 बजे समापन हो जाही कथा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो सब ला ताली बजा के भजन करना हे जोरदार, ओकर बाद फिर आरती करबो। हाथ ऊपर झूम जाओ, मन आनंद हो जाए। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। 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 बंदन लगा लगा के, जय हो। सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, जय हो। लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो हनुमान जी महाराज के जन्म कथा आपके बीच में रखे रहेन। आपो के जीवन में प्रकाश हो, है नी, बल के प्राप्ति हो, हनुमान जी भक्ति प्रदान हो। एकर सेती आज हनुमान जी के जन्म कथा, कल कथा प्रसंग आगे अउ बढ़ही, है नी, सुंदर। कल 7 बजे से 10 बजे तक कथा के समय रही। ठंडक दिवस हे, है नी, समय 7 से 10 के अवधि कथा के, अउ आप ला जल्दी जल्दी भोजन प्राप्त करके आना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो आरती की तैयारी कर ले। आरती जलाते ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। हाँ, भगवान के चरण कमल में धनीराम जायसवाल अउ जनकपुर से पूरे परिवार की ओर से 50 रुपया, सिद्धार्थ सिंह, अमृत जीवन, छोटू, पीताम्बर, सौरभ, नेकचंद, राजकुमार, धर्म सिदार, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। गोविंदा नामदेव जैन, हाँ, जय जयपुर। प्रियांशु डेली नीरज के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर से पायल डिम्पल जायसवाल 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रियांशु डेली नीरज 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आरती कर लो तहन जहू, वो बुलकत ते मन लगत। एक कने रुक जाओ, आरती कर लो तहन जहू। हाँ, चलो आ जाओ आरती में, आपो मन खड़े हो जाओ, सब ला खड़े होना है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय।